तो नमस्कार प्रणाम भाई लोगों, आप सबके छोट भाई दीपक देहाती स्वागत होगा फिर से भोजपुरी के स्टार कलाकार में। तो आइए आज हम बात करता नहीं भाई लोगन भोजपुरी में हम बात करता नहीं भाई लोगन है खेसारी लाल यादव के। हम बताता नहीं भाई लोगन खेसारी लाल यादव जब देखा तब कॉपीराइट करके चलेला। हम बताता नहीं भाई कि पावर स्टार कौन सी का आप लोग एगो गाना सुन ले जौन गाना के नाम बा भाई लोगन परखंड हो या जिला बबुआ ने जइला। बताता नहीं भाई लोगन ई गाना के सेम टू सेम खेसारी लाल यादव कोई भी कुछ हो अहिरे से हिला। बताओ तनी भाई लोगन पावर स्टार पवन सिंह भी अपन जाति के बारे में गईले बबुआने से हिला, उनकर गाना आगे फिल्म में रहे, लेकिन खेसारी लाल यादव गाना फिल्म में ही बा लेकिन परखंड हो या जिला हिराने से हिला। बताओ तनी वाह भाई का खेसारी लाल यादव गाना बा, लेकिन हम बता दें भाई लोगन सेम टू सेम पवन सिंह के गाना पे ही ई गाना की गावल गईल बा। जौन शब्द उनकर गाने में पावर स्टार पवन सिंह के उहे शब्द इनकर गाने में भी बा। तो हम बताता नहीं भाई लोगन आप सबके का लगता है कि पावर स्टार पवन सिंह के लकीर पर ही चलत बाड़े खेसारी लाल यादव कि खेसारी लाल यादव अलग लकीर पे चलत बाड़े। पावर स्टार ना कहला कि तुम्हारा लकीर पर चला, लेकिन लोग चले पर मजबूर हो। बता नहीं हाँ भाई लोगन इन्हीं का नाम है खेसारी लाल यादव। जब भी कोनो गाना ट्रेंडिंग हो जाए कुछ भी होई, अभी हाल फिलहाल आप सब देख ले होगा कि एगो लेडीज़ के वॉइस कट करके बहुत सारा अपना मुनाफा कमा के बाकी लेडीज़ के पूछे वाला नहीं खे कि तू कैसे बाड़ू का हाल बा। हम बताओ तनी भाई लोगन गरीबन के मसीहा तो बाड़ी, लेकिन गरीबन से लुटत भी तो बाड़ी यहाँ पे खेसारी लाल यादव। हम बताओ तनी भाई लोगन कि ई गाना के बारे में आप सब का कहे के बा, राय विचार का बताओ तनी भाई लोगन कि गाना हमके तो हुए लगा था कि गाना परखंड हो या जिला बबुआने से हिला। ई गाना सेम टू सेम पवन सिंह के कॉपी कर गई बा और ई गाना में बस अहिरान लगा दिया गई बा, जिला उला सब एक ही बा भाई लोगन। तो आसान उम्मीद करता नहीं भाई लोगन कि हमारा वीडियो आप सबको पसंद आई। आप सबके क्या राय विचार भाई गाना के बारे में जरूर बताइए। धन्यवाद भाई लोगन। जय जय उत्तर प्रदेश, जय जय बिहार, लव यू भाई।